सारे बहन भाइयां नै हाथ जोड़कर राम राम भाई। सारे खुश होगे, मस्त होगे, स्वस्थ होगे, ठीक ठाक होगे। मैं भी ठीक ठाक हूँ भाई। वीडियो नै लाइक करया करो, शेयर करया करो, चैनल नै सब्सक्राइब करके जाया करो भाई। नए चैनल पै आओ हो तो, अर चैनल आले बहन भाई हो, यूट्यूब आले या इंस्टाग्राम आले, फेसबुक आले, जो भी देखो भाई, चैनल नै सपोर्ट करया करो। सारे बहन भाई तै रिक्वेस्ट है भाई, सारे सपोर्ट करके जाया करो। ये मैं आपनै सुनाऊंगी एक राजा का लड़का की अर एक लड़की की, उसकी जाट की लड़की की कहाणी सुनाऊंगी मैं आज आपनै। बहुत बढ़िया कहाणी सुनाऊंगी। हाँ तो भाई, एक लड़की थी जाट की, अर वे बेचारे खेतां में रहा करते। तो वा लड़की अपणे बाहर जंगल में गोबर पाथै थी, भैंसां का गोबर पाथै थी। तो भाई घूमदा घूमदा राजा का लड़का अर शिकार खेलण आ गया। तो उड़ै का जावै था, तो उसनै देख कर हंसण लग गया राजा का लड़का। राजा का लड़का हंसण लग गया, तो वा लड़की कोन्या बोली, वा देखी गई उस कानी। तो भाई वो बोल्या कि देखो, देखो, गोबर तै खेलण लाग रहे। तो वा फेर भी कोन्या बोली। फेर दोबारा फेर बोल्या, बोल्या, देखो, देखो, गोबर तै गोबर खेलण लाग रहा। भाई, वा लड़की फिर भी ना बोली बेचारी। तीसरा फेर आगे घोड़ा घुमा के अर आगे ले आया, ल्याकर फेर न्यू बोल्या, देखो रै देखो, सैनिकां नै बोल्या। अब बोल्या, देख गोबर के गेल गोबर खेलण लाग रहा। भाई, वो सैनिक थे, वो हंस पड़े। हंस पड़े तो लड़की नै तीसरा कहा नै, लड़की चिढ़गी। चिढ़गी तो भाई उसको छो उठ गया, वा पट दिए न्यू बोली। बोल्या, देखो रै देखो, बोल्या के, बोल्या, आदमी के ऊपर घोड़ा बैठ्या। बोल्या, देखो रै देखो, बोल्या, आदमी के ऊपर घोड़ा बैठ्या। भाई, राजा का लड़का चिढ़ गया, अर चिढ़ गया तो कसूता ढाळ उसका गल चढ़ गया। तो वो भाई सैनिक फेर हंसण लाग गए। सैनिकां नै हंसणा ए था, उन्होंने कह दिया कि आदमी के ऊपर घोड़ा बैठ्या। तो भाई, या बात सुन के अर भाई वो शिकार खेल के आ गया। अर शिकार खेल के आण के अंदर उसनै जिद ला ली, अक मैं तो ब्याह करूँ तो उस जाट की लड़की तै करूँ। अर भाई वो पड़ गया आसन पाटी लेकर, आसन पाटी लेकर पड़ गया। तो भाई राजा पूछै, राजा नै बतावै ना, तो सैनिकां पै पूछी, सैनिकां नै भी नी बताई। फेर भाई एक उसका यारा प्यारा कोई करीबी दोस्त था, भाई राजा नै वो बुलाया। बोल्या, भाई पूछो इसतै के बात सै, भाई खाणा पीणा भी तज दिया, ना चारपाई म्ह तै उठदा, ना शिकार खेलण जांदा, ना किते और तीरंदाजी या कुछ सीखदा। भाई के बात लागी इसनै, पूछो, इसके मन में के है, के हो गया इसके। तो भाई राजा नै भी चिंता होगी, अब इसकै होया तो के होया। तो भाई वो उठ के अंदर आया, वो पूछ्या, उसनै बताई। तो राजा का लड़का नै पूरी कहाणी बताई। बोल्या, मैं न्यू शिकार खेलण जा था अर वा जाट की लड़की गोबर पाथै थी। बोल्या, मन्नै उसनै छेड़ दिया, बोल्या, मन्नै कह दिया, देखो, गोबर गेल गोबर खेलै। बोल्या, भाई, वा चिढ़गी, चिढ़णा तो वा फेर मन्नै न्यू बोली, अक देखो रै, माणस के ऊपर घोड़ा बैठ्या। तो बोल्या, भाई, मन्नै तो बदला लेणा उस लड़की तै अर उसके गेल ब्याह कराऊंगा। तो भाई, राजा का लड़का नै बोल्या, ब्याह भी कराऊंगा अर अधम बीच फेर छोड़ूंगा उसतै। अर समझ उसकी जाट की लड़की भी गई, अक यो बदला लेवैगा। जाट की लड़की भी गई थी, अक यो बदला लेवैगा, चाहे लेणा किसे ढाळ ही हो। यो राजा का लड़का ठहरया, मैं एक नॉर्मल जाट की बेटी ठहरी। तो भाई, राजा नै मुनादी करा दी, बोल्या, भाई, उस जाट नै ल्याओ बुला के, भाई उसकी लड़की का डोला दे देगा अर मेरा लड़का गेल शादी करूंगा। तो भाई वो गए, राजा का वो जो थे साथ रहणे वो आकर मंत्री संतरी भाई, वो गए तो वो लागे उस जाट नै कहणे, बोल्या, भाई तेरी लड़की का डोला दे दे अर राजा का लड़का ब्याह करणा चाहवै तेरी लड़की के साथ। तो वो एक बार तो वो नाट गया जाट, न्यू बोल्या, भाई राजा का अर मेरी लड़की का के मेल, मैं क्यूकर शादी कर दूंगा उसका गेल्यां? भाई कोनी पार पड़ै, मैं नी करदा। तो भाई वो कोनी मान्या, नहीं मान्या तो राजा भाई दरबार में, राजा नै अर वो जाट दरबार में बुला लिया। जाट चल्या गया। तो भाई सारे मंत्री, सारे उड़ै सभा में जो बैठे थे, वो सारे लागे कहण, बोले, भाई कोई बड़ी बात कोनी, इस तै बढ़िया सौभाग्य की बात के होगी, जब तेरी बेटी राज की राणी बणन लाग रही, इसका राजा का लड़का गेल शादी होण लाग रही। तो भाई इसका बात आड़ै है, अक लड़की का वो बाप था ना जाट, वो हाँ भर आया, अक भाई ठीक सै, मैं मेरी लड़की का डोला दे दूंगा, ब्याह दूंगा। हाँ, तो फिर बेरा राजा की लड़की नै भी था, अक भाई उसनै जाट नै जाके बताई, अक भाई न्यू न्यू बात है। तो जाट की लड़की नै न्यू बेरा था, अक यो तेरे पै बदला लेवैगा, बदला लेवैगा। तो बेबे भाई ब्याह धर दिया अर ब्याह की फुल तैयारी कर दी। तो भाई फेरे होण लागे नै, जब उसने के करया, जब तीन फेरे ले, चार फेरे ले लिए ना, जब पहले सात फेरे दिवा करदे भाई, इब तो थोड़े दिवा होए, पहले पूरे सात फेरे दिवा करदे, चार फेरे हो लिए ना, जब राजा का लड़का जान बूझ के ना, अर बेहोशी की वो बना के ना बहाना, अर भाई लेट गया फेरयां पे, लेट गया तो फेरे अधे में रह गए। अधे में रह गए तो जाट की लड़की का भाई दिमाग काम कर गया, वो तो लेट गया। राजा का तो वो तलवार सी उसमें ढूंगा पे टंगी राख रहे भाई, वा काढ़ के ना, राजा की लड़की ने पकड़ के वा हाथ में उसका पटका उसके थाए बंधे रहा था, और उसने अपने सात फेरे पूरे कर लिए। पूरे कर लिए तो राजा का राजमहल में आगी भाई, आगी तो वा अगले दिन उल्टी चली गई। तो राजा का लड़का उसने ना ले जा, वा अपना पीर में रह है भाई, पीर में रह है तो वा लड़की कती सूख गई भाई, माँ बाप भी सूख गए भाई। यो के करया, पहले ब्याह कर लिया, अर छोड़ दिया दम बिचाले, यो भी गलते काम बनया। तो छोरी ने सोची, अक भाई न्यू बाप का घरां तेरा कितने दिन गुजारा हो जाएगा, तन्ने तो एक ना एक दिन जाना ही पड़ेगा किसे न किसे बहाने। तो भाई वा राजा की लड़की ने के करया, एक दिन न्यू बहाना बनाया, अब वा अपने उस गुजरी का बहाना बन के न गई भाई, और गुजरी बन के अंदर उड़े जाके अंदर भाई वा अपने रह के उड़े राजा का पड़ोस में, और भाई दही जमावे, भैंस बांध ली, गां बांध ली, भाई दही जमावे, और खूब बढ़िया बेचे भाई। और इसी बढ़िया दही जमावे, अब उसकी दही ना दूर दूर तक फेमस होगी वा दही उसकी, कोई भी आओ वही दही लेना हो। तो राजा का लड़का ने बेरा पट गया, अक आड़ा पड़ोस में एक आ रही है लड़की आ रही है, और वा न्यू बहुत बढ़िया दही जमावे है, और बहुत दुनिया ले ले जा है, फेमस होगी। तो बोल्या, भाई, इस राजा की लड़की की, उस लड़की की दही मन्ने भी ल्याइयो, राजा का लड़का बोल्या। तो भाई वा उस छोरी पर दही लेके, तो राजा का लड़का का भी वा दही घणी पसंद आ गई। तो दही पसंद आ गई, तो उन्हें बोल्या, भाई, रोज राजा का लड़का अपना खुद जाण लग गया और उसको दही लेण। तो जावे तो सहज सहज राजा का लड़का की उसकी बोल बतला होगी भाई, बोल बतला होगी। तो राजा का लड़का के बोल बतला होना का कारण फिर भाई बात आड़े है। तो वा न्यू बोली पड़ती है कि भाई, मैं तो ब्याह कोन रखी, अर जे काल ने किमे बात हो जा, अर तो मेरे परिवार आले मन्ने ना बसण देंगे, तो आप इसके मारे कोई निशानी दे दो मन्ने। तो राजा का लड़का बोल्या, ठीक सै, दे दूंगा। तो वा बोली, आपकी अंगूठी दे दो मन्ने। भाई, वा अंगूठी दे दी राजा का लड़का ने, अर वा अंगूठी ले ली उसने। अंगूठी लेकर भाई वा गर्भवती होगी और वा उल्टी घरां चली गई। चली गई तो उसका जांदी छोरा हो गया। छोरा हो गया तो भाई सारा गांव में ढिंढोरा पिट गया, भाई राजा की लड़की कुंवारी थी, कुंवारी थी, राजा का यो छोरा कित तै आ गया? छोरा कित तै आ गया? तो फिर बदला उसने भी तारना था उसका, राजा का लड़का, तू मेरा तारेगा तो मैं तेरा तारूंगी बदला। बदला तारे यार, पत्नी तेरी ए बन के दिखाऊंगी, तन्ने अधूरा ब्याह कर दिया, मैं पूरा करके दिखाऊंगी इसने। तो भाई वा बोली, मैं कुंवारी नहीं हूँ, मेरा राजा का लड़का गैल शादी हो रही है, राजा का लड़का का मेरा लड़का होया है। तो वो बोले, भाई, के प्रूफ सै? बोले, या अंगूठी लो। तो भाई, दुनिया तो वो हो ना स्वादु, तो भाई इसे करे बोले, बोले, भाई, राजा का राजमहल में जाके बोले, बोले, आज तो राजा जी एक बात बताऊँ आपने, बोले, वा जाटां की लड़की थी ना, उसका लड़का हो गया, वा न्यू कहे, यो लड़का राजा का लड़का का है। बोले, भाई, के पहचान है, के निशानी है? बोल्या, निशानी है। बोल्या, वा न्यू कहे, मैं अंगूठी ल्या रही हूँ, अर वो ल्या रही हूँ, रुमाल ल्या रही हूँ उसका। हाँ, तो राजा बोल्या, भाई, ठीक सै, दिखाओ भाई, ल्या के। तो वा बोली, न्यू कोन दिखाऊं, लड़का आड़ा आवे, अर जब देखूं ना तो फिर बोल्या, बेइज्जती, मैं भी बदला लूंगी उस पर, उसने भी तो ले रखा था मेरा बदला, तो मैं भी बदला तारूंगी बेइज्जती का। तो भाई राजा का लड़का आया, राजा का लड़का तो भाई दिखाया लड़का, और उसने वो अंगूठी दिखाई, वो रुमाल दिखाया, राजा का लड़का समझ गया, अब सही बदला तार गई, पूरा ब्याह कर गई। तू तो इसने ले जाना चाहवा था, इब तन्ने या, इब या राजमहल में जरूर जाओगी। तो राजा भी था साथे भाई, राजा साथे तो राजा ने अपना अपना ली वा, बोले, भाई, अब राजमहल में रहोगी, अब पोता मेरा है, और भाई अगली निशानी दिखाण लाग रही। तो भाई या कहानी थी। आखिर में देख ले, राजा की लड़की जीत, उसकी, राजा का लड़का तो हार गया और जाट की लड़की जीत गई। वा फिर भी अपना घर बसा गई हठीला आदमी का गैल्या, और बदला भी तार गई, और घर चलन भी नहीं चाली, और वंश भी चला दिया। तो लुगाई जात ए किसी चीज है, अक भाई जब बसाना चाहवे ना, तो करा किस रूप में बसा दे, और उजाड़ना चाहवे, तो करा क्यूकर उजाड़ दे। इसकी तो लीला ए न्यारी है भाई, इसके अनेक रूप हैं। वा कहा करें ना, अक औरत के तो अनेक रूप हुआ करें माता की ढाला। तो भाई देखो, राजा का लड़का का किसी बदला लेण का मारे नै के आडंबर रच्या था, अर लड़की नै उसके नै फेर भी फेरे पूरे करके नै फेर भी उसकै जाकर घर बसा दिया। तो भाई, कहाणी पसंद आवै, लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करियो, कमेंट बॉक्स में अपनी राय जरूर बताइयो। जय बाबा की।